बिलासपुर म 30 अक्टूबर के अवइया हे प्रियंका गांधी, जेकर जोर शोर से तैयारी करत हावे कांग्रेसी कार्यकर्ता मन। संगे संग प्रियंका गांधी ह नामांकन के रैली म घलो होही शामिल। विधानसभा चुनाव ल लेकर के कांग्रेस, भाजपा समेत जम्मो राजनीतिक दल मन अपन प्रचार अभियान ल तेज कर दे हवंय। यही कड़ी म 30 अक्टूबर के कांग्रेस के अलग-अलग क्षेत्र के प्रत्याशी मन एक साथ रैली निकाल के अपन नामांकन दाखिल करही। 30 अक्टूबर के नामांकन जमा करे के आखिरी दिन हे। ओ दिन कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी के एक जनसभा भी पुलिस मैदान म आयोजित करे जाही। ए विषय म कांग्रेस के प्रवक्ता अभय नारायण राय ह बताइन कि नामांकन रैली अउ जनसभा बर तैयारी तेज गति से पूरा करे जात हे। 30 अक्टूबर सोमवार को हमारे सभी प्रत्याशी नामांकन रैली के साथ नामांकन दाखिल करने सामूहिक रूप से जाएंगे। उस नामांकन रैली में शामिल होने के लिए हमारे प्रदेश के मुखिया भूपेश बघेल जी, प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष दीपक बैज जी, प्रभारी शैलजा जी और राष्ट्रीय नेता अखिल भारतीय कांग्रेस कमेटी की महासचिव प्रियंका जी आ रही हैं। नामांकन रैली के बाद वो रैली पुलिस ग्राउंड पहुंच के सभा में तब्दील होगी। उस आम सभा को प्रियंका जी संबोधित करेंगी और हो सकता है, लगातार रोज गारंटी की घोषणाएं हो रही हैं, तो कल कोई अच्छी गारंटी की घोषणा प्रदेश की जनता के लिए पुनः हो। कल दोपहर 2 बजे आम सभा होगी, जिसमें प्रियंका जी पहुंचेंगी। साइंस कॉलेज मैदान पे उनका हेलीकॉप्टर उतरेगा, वहाँ से बाई रोड वो सीधे आम सभा में आएंगी और हमारे नेतागण रैलियों के साथ कलेक्ट्रेट पहुंचकर वहाँ नामांकन दाखिल करवाएंगे और उसके बाद सभी लोग आम सभा में आ जाएंगे। प्रियंका जी के संबोधन के पश्चात वो पुनः साइंस कॉलेज मैदान जाकर रायपुर के लिए रवाना होंगी। ये कितने बजे है यात्रा, ये रैली? दोपहर 2 बजे आम सभा होगी और 12 बजे के बाद सारे विधानसभाओं से एक एक करके रैलियां शहर में पहुंचेंगी और कलेक्ट्रेट में जाकर 12 बजे से 2 बजे के बीच में लोग अपना नामांकन दाखिल करेंगे। उनकर कहना रहिसे कि रैली में बूथ स्तर के कार्यकर्ता मन के संगे संग दूर दराज के ग्रामीण क्षेत्र के कांग्रेस कार्यकर्ता मन ल घलो बड़ संख्या में बुलाए गे हे, ताकि पार्टी के एकजुटता ल दिखाए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।